ज्वजलपा, गुड मर्निङ, गुड इभिनिङ, नमस्ते। जिगु नां चाहिँ विमल श्रेष्ठ। जि चाहिँ थ्व दक्वसिबय् न्हापांगु हलिं नेवालं सुरु यानात्यंगु, यानागु चाहिँ न्ह्यसः लिसः कासाया सञ्चालकया कजि। छिकपिन्त थ्व हलिं नेवाः दबूपाखें थ्व कासाय् भाग काःजाःपिं दक्वसित यक्व यक्व लसकुस दु। आः थौं कार्यक्रम थ्व चाहिँ नि, थ्व कासाया थ्व चाहिँ नि न्यागूगु पट्टि, न्यागूगु फर्स्ट राउन्डया अन्तिम कासा खः। आः थौं चाहिँ नि प्यंगू टिम दु। थौंलि आः धकिचा स्वां, गुतु स्वां, धू स्वां, अले छगू गुतु स्वां। गुतु स्वां। अले वया आः थौं चाहिँ नि थ्व कार्यक्रमय् थौं जज यानादीपिं निम्ह दु। वय्कः मध्ये छम्ह चाहिँ नि प्रोफेसर नरेशमान बज्राचार्य, वय्कः चाहिँ नि लुम्बिनी विश्वविद्यालयम्ह न्हापांम्ह चाहिँ नि उपकुलपति खः। वय्कः छम्ह तःधंम्ह चाहिँ नि गुरुजु खः। वय्कलं थःगु परिचय थःम्हस्यां बियादी। अन मेम्ह चाहिँ नि झी छु धाइ, जज खः, झी नारायण राजभण्डारी, वय्कः व हलिं नेवाः दबूया सिनियर भाइस प्रेसिडेन्ट। सुभाय्। आः जिं थ्व कार्यक्रम, थौंया कार्यक्रम सञ्चालन यायेगु लागि झी वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया वय्कलं भाइस प्रेसिडेन्ट खः, संयुक्त श्रेष्ठया थौं चाहिँ नि क्विज मास्टर जुयादी। संयुक्तजी, कार्यक्रम सञ्चालन यानादिसँ। सुभाय्। यक्व सुभाय्, विमल श्रेष्ठजु, झी थौंया थ्व ज्याझ्वःया मू न्वकू। अले लसकुस दु छिकपिन्त, ज्वजलपा। थ्व चाहिँ हलिं नेवाः दबू न्ह्याकाच्वंगु न्ह्यसः लिसः कासाया थ्व चाहिँ पाँचौं ब्व जुल मला। अले थ्व न्हापांगु चरण, फर्स्ट लेभलया थ्व चाहिँ दकलय् लिपांगु ब्व नं खः थौंया कासा चाहिँ। This is the last game of the first level. In the first level, we had five games. Today is the fifth game, which is the last game of the first level. And all the winners from the first level, the first, second, and third place winners from each of those five games will enter the next level. मेगु चरणय् थ्यनीगु धइगु चाहिँ थ्व न्हापांगु चरणया दक्व चाहिँ फर्स्ट, सेकेन्ड, थर्ड जुइपिं चाहिँ वनी जक खः। अले व धुंकाः नं, also, not just the first, second, and third from each game will enter the next level. Also, the highest scorer among the fourth place holders from all five games will actually enter the next level. So, दकलय् न्हापा चाहिँ झी थन कासामिपिनिगु, कासामि पुचः व पुचः नायः व पुचः दुजःपिनिगु चाहिँ थन म्हसीका बीगु ज्या याये। दकलय् न्हापा चाहिँ, I would like to introduce, so the first one today here is गुतु स्वां। गुतु स्वां पुचःया पुचः नायः मुस्कान श्रेष्ठ। I would like to request Muskan Shrestha, who's from the UK, to introduce herself and her team, गुतु स्वां team. Muskan Shrestha, say hello. Hello, I am Muskan Shrestha from the Gutuswa team. ज्वजलपा Muskan. Now the next team I can see here, जिं थन खनाच्वना धकिचा स्वां। धकिचा स्वांया पुचः दुजः व पुचः नायःपिन्सं चाहिँ थन दक्व दुजःपिन्सं थःत म्हसीका बियादिसँ। धकिचा स्वां। अनम्युट याना। ज्वजलपा, जि सुहानी बलामी, जगत सुन्दर ब्वनेकुथिपाखें। ज्वजलपा, जिगु नां दिनेश तामाङ खः, जि जगत सुन्दर ब्वनेकुथि ब्वनामि खः। दकलय् न्हापा वंगु चाहिँ जि टाइम मरु, जितः चाहिँ न्हापा टिम लिडर झी चाहिँ पुचः नायः रबिना श्रेष्ठ खः ला? रबिना श्रेष्ठ। ओके। यक्व यक्व सुभाय् धकिचा स्वां, अले दुजः नायः रबिना श्रेष्ठजुयात। आः झी मेगु पुचःपाखें वने, हानं नेपालं हे चमेली स्वांया पुचः नायः प्रसेन कंसाकारजु, वय्कःपिन्सं चाहिँ दक्व चाहिँ दुजःपिन्सं थःत म्हसीका बियादिसँ। हेलो, जिगु नां प्रसेन कंसाकार खः, अले जि चाहिँ नेपालया। ज्वजलपा, जिगु नां युनिस्का स्थापित खः। ज्वजलपा, जिगु नां सृजल बनिया खः। यक्व यक्व सुभाय्। चमेली स्वांया दुजःपिन्त नं। आः दकलय् लिपा झी वने धुं स्वां पुचःपाखे, धुं स्वां पुचःया पुचः नायः प्रिया शाही, the team leader Priya Shahi and all her team members from Dhunswan, please introduce yourself. ज्वजलपा सकसित, जिगु नां प्रिया शाही, जि जगत सुन्दरपाखे ब्वति कयागु खः। ज्वजलपा, जि सनिशा थापा मगर, जि जगत सुन्दर ब्वनेकुथिपाखे ब्वति कयादीगु खः। ज्वजलपा, जिगु नां विवेक लाल श्रेष्ठ खः, जि जगत सुन्दरपाखे ब्वति कयादीगु खः। सुभाय्। ज्वजलपा, दक्व प्यंगूया पुचः नायः व पुचः दुजःपिन्त थन थ्व कासाय्। अले थौं ला यक्व हे जगत सुन्दर ब्वनेकुथिया यक्व चाहिँ कासामिपिं दु खने। I can see many contestants from Jagat Sundar Banekuthi, that's cool. So you must be all friends as well. Anyway, so we have one UK and three Nepal teams, as we can see. I would like to request all the teams again, once again, to show their room with their, I mean, if you are using laptop or mobile, if you can just take your camera around and if wherever possible, just show us that there is no one in the room. Thank you. That I can see from Gunswan, Muskan Shrestha from UK. Brilliant. Okay, I can see an empty room. Nice. Thank you, Muskan, from Guduswan. Let's have a look from Dhakisa Swan. Dhakisa Swan पाखे छकः चाहिँ स्वया दुसा चाहिँ छकः वरिपरि छकः क्यनादिसँ। छिकपिन्सं थ्व ब्लर चाहिँ अफ याये माली थें च्वं। छिकपिनि क्यामेराया ब्लर खने दइच्वंगु दु। व ब्लर सेटिङ चाहिँ अफ यानादिसँ ले। थ्व जुमया क्यामेरा मला, जुमया चाहिँ भिडियो सेटिङया चुज भिडियो ब्याकग्राउन्ड छिकपिन्सं ब्लर दु खने, व ब्लर अफ यानादिसँ ले नि। ओके, आः जि मेगु पुचःपाखें वने, चमेली पुचः, प्रसेन, सृजल, अले उनिष्का। Could you please take your camera around the room? Yeah, यक्व यक्व सुभाय्। यक्व यक्व सुभाय्। Thank you very much. Then we'll go to the last team, Dhuswan team, and have a look around your room. छिगु चाहिँ क्वथाय् दुने छकः वरिपरि खने दुसा, थ्व क्यामेरा चाःहुया चाहिँ। ओके। पर्फेक्ट। यक्व यक्व सुभाय्। So we have done all the formalities now, and we can now, I think, move on to the rules. Before going to the rules, so, well, I think we understand that we have two judges today. The respected Naresh Man Bajracharya ju from Nepal. अले in the same way, we have Narayan Rajbhandari ju, Dr. Narayan Rajbhandari ju from USA. So वय्कः निम्ह चाहिँ निर्णायक जुयादी थौंया कासाया दुने। So those are the two of our respected judges. Your decision will be the final if there is any dispute, but hopefully there will be none. So with your permission, Bimal मान श्रेष्ठ जु क्यानाडापाखें झी मू न्वकू, वय्कःया उजं फ्वनाच्वना। नारायण राजभण्डारी जु व नरेश मान बज्राचार्य जु, निम्ह चाहिँ निर्णायक भाजुपिनि चाहिँ उजं फ्वना जि न्ह्यःने वने। आः दकलय् न्हापा यक्व यक्व सुभाय्। आः दकलय् न्हापा चाहिँ झीसं दक्व कासामिपिनि चाहिँ म्हसीका काये धुंकाः आः झी चाहिँ थ्व रुल्स, नियमत न्यनेपाखें वने। So we'll be listening to the rules now, and the rules will be read aloud by our respected Kesar Tamrakar जु। He is also from Chicago, America. अले अमेरिकापाखें केशर मान ताम्राकार जु रुल चाहिँ ब्वना न्यंकादी झीत, झीगु नियमत। थ्व चाहिँ जिं थन सेयर याना क्यने छिकपिन्त। So I'll be sharing the rules. So please listen to the rules carefully. You all are playing for the first time in this game, so please listen to the rules carefully. He will be reading it out in Nepal Bhasha as well as in English. So please listen to the rules. ज्वजलपा, जि केशरमान ताम्राकार, अमेरिकाया सिकागोपाखें। थौं जुइत्यंगु हलिं नेवाः न्ह्यसः लिसः कासाया कजिकथं छिकपिन्त थौं जुइत्यंगु थ्व कासाया नियमत न्यंकेत्यना। Rules for the World Newah Quiz Contest 2021. थुगु न्ह्यसः लिसः कासाय् ब्वति काइपिं छगू पुचलय् अप्वलं स्वम्ह दइ, मय्जुसां ज्यू, भाजुसां ज्यू, म्हसां ज्यू, स्वम्ह हे दयेमाः धइगु मदु। पुचलय् छम्ह नायः व मेपिं ग्वाहालिमिपिं जुइ। पुचः नायलं जक न्ह्यसःया लिसः बीमाः। ग्वाहालिमि पासापिसं ब्यूगु लिसः मान्य जुइ मखु। यदि लिसः बी हे बिल धाःसां उकियात लिया बीगु जुइ मखु। In this quiz contest, each team should have maximum three members, maybe less, either boys or girls, and one team leader and other supporters. Only the team leader can answer the questions. No points will be awarded to any other member if she or he answers the questions. Kasa जुइगु दिं खुन्हु थःगु पाः लाःपिं पुचःया दुजःपिं छकू हे क्वथाय् छगः हे कम्प्युटरया न्ह्यःने च्वनेमाः। सकलें जुमया न्ह्यःने 15 गु, अथे धइगु 15 गु मिनेट न्ह्यः थ्यंकेमाः। On the day of the event, all members of each team should be present in the same room and in front of the same computer at least 15 minutes before the event starts. ब्वति काइपिं च्वनीगु क्वथाय् कासामि बाहेक मेपिं सुं नं दये मज्यू वा च्वने मज्यू। जिमिसं अन सुं दुगु वाः चाल कि व पुचःयात कासां पितिनेगु जुइ। No one other than the participants should be present in the room. If we notice, you will be disqualified. Kasa ज्वःछि ब्वति कयादीपिन्सं थःगु न्ह्यःने सादा भ्वं, च्वसा, कलम वा पेन्सिल व लः बाहेक मेगु मोबाइल, ल्यापटप, कम्प्युटर वा छुं नं स्रोत सामग्री न्ह्यःने तये दइ मखु। Participants are not allowed to place any other mobile, computer or laptop devices in front of them, except a plain sheet of paper, pencil, pen and water. छगू चरणया कासाय् प्यंगू पुचः जक दुथ्याइ। Only four teams will participate in each stage of the game. कासाय् ब्वति कयादीपिं तगिं 8 गु निसें 12 गु दुनेया जुइमाः। Participants in the quiz contest must be from grade 8 to 12. ब्वति कयादीपिं भाजु मय्जुपिं फक्व नेवाः तिसा वसलय् झायादीत इनाप याना। Participants are requested to join in Newah attire as far as possible. न्ह्यसःया लिसः नवानाः अर्थात् मौखिक रूपं बीमाः। Questions should be answered orally. दकलय् न्हापांगु पुचःयात न्ह्यसःया लिसः बीत 1 मिनेट बीगु जुइ। यदि उगु पुचःपाखें पाय्छि लिसः मवःसा, व हे न्ह्यसः मेगु पुचःयात न्यनेगु जुइ। अबलय् मेगु पुचःयात 45 गू सेकेन्ड जक दइ। निगू पुचलं नं पाय्छि लिसः मबिल धाःसा, स्वंगू पुचःयात मेगु लिसः बीत 30 गू सेकेन्ड व अनंलि दकलय् लिपांगु पुचःयात लिसः बीत 15 गू सेकेन्ड जक ई बीगु जुइ। To answer each question, the first team will get 1 minute time. If it is not answered correctly, the same question will go to the next team. The next team will get 45 seconds only. If the second team does not answer it correctly, the third team will get 30 seconds to answer the question correctly. Then the fourth team will get only 15 seconds to answer. यदि न्हापांगु पुचःपाखें पाय्छि लिसः वल धाःसा, व पुचःयात 2 गू ल्याः बीगु जुइ। पाय्छि लिसः मवयाः व हे न्ह्यसः मेगु पुचःयात वनीगु अवस्थाय् पाय्छि लिसः वल धाःसा निगू पुचःयात 15 गू ल्याः, अथे हे स्वंगू पुचलं उगु लिसःया पाय्छि लिसः बिल धाःसा 10 गू ल्याः व प्यंगू पुचलं पाय्छि लिसः बिल धाःसा 5 गू ल्याः जक बीगु जुइ। If the question is answered correctly by the first team, they will get 20 points. Following an incorrect answer, if the question goes to second team, the next team will get 15 points. If the third team gives correct answer to the question, and they will get 10 points. And if the fourth team answers correctly, they will get 5 points. बियातःगु ईया दुने पाय्छि लिसः वःगुयात जक ल्याः बीगु जुइ। ई पुले धुंकाः वःगु लिसःयात ल्याः बीत बाध्य जुइ मखु। ई सिधःगुया छुमां संकेत बीगु जुइ। Questions answered after the allocated time will not be awarded any points. Participants will be informed by a signal when their allocated time runs out. छुं जुयाः सफ्टवेयरं ज्या मबिल धाःसा न्ह्यसः म्हुतुं न्यनेगु जुइ। In case if software does not work, question will be asked orally. Kasa सम्बन्धी नियमय् आवश्यकता व परिस्थिति स्वयाः उखेथुखे यायेगु, हिलेगु व तनेगु जुइ। Rules of the context can be commutated, changed and added depending upon the need and circumstances. Kasa सम्बन्धी ब्यागं अधिकार ग्वसाः खलःयाके जक जुइ। ग्वसाः खलःया निर्णय नियम मानय् यायेगु सकसिगुं कर्तव्य जुइ। ग्वसाः खलःया निर्णय अन्तिम जुइ। Quiz organizers reserve all rights regarding the game. It will be everyone's responsibility to respect all rules made by the organizers. Decision of the organizing committee will be deemed final. दकलय् लिपा झी कोरोना 19 पाखें तापाना च्वनेत नियम पालना याये। Finally, please obey the safety rules of Corona 19. यक्व यक्व सुभाय्। Thank you so much. झीसं चाहिँ नकतिनि चाहिँ रुल्स त मखु ला, थ्व नियम त चाहिँ दक्व न्यने धुन। We just listened to all the rules and I think, I hope we all are ready to start now. झीसं आः थौंया कासा न्ह्याकूसा चाहिँ जिल थें च्वं। झीसं दक्व पुचःत जिं थन खनाच्वनागु दु। आः कासामि पिनिगु चाहिँ पुचःत बाहेक मेपिन्सं चाहिँ दक्व थन उपस्थित जुयादीपिन्सं थःत म्युट यानादिसँ, अले थःगु क्यामेरा अफ यानादिसँ, अले लिपा जक झीसं चाहिँ खँल्हाबल्हा याये जुइ। आः चाहिँ कासामिपिन्त झीसं डिस्टर्ब याये मखु। छिगु चाहिँ क्यामेरा नं अफ याना च्वनादिसँ, दक्व चाहिँ थन उपस्थित जुइपिं कासामिपिं बाहेक। यक्व यक्व सुभाय्। जिं चाहिँ ठ्याक्क तप्यंक चाहिँ कासामिपिन्त जक खनाच्वनागु दु थन। आः झी थ्व कासा न्ह्याकेगु चाहिँ जुइ। जिं थन छगू स्क्रिन सेयर याये। I'll be sharing a screen here, and in this screen, we will be getting all the questions and five options as answers, which you have to, you know, reply. Only the team leader will reply my question, right? Okay. So जिगु चाहिँ स्क्रिन खने दु थन आः। So everyone can see my screen, I suppose. Yeah, okay, I got a confirmation from Dhakicha Swa, Rabina Shrestha, they've nodded their head. Everyone is happy, right? Okay. थ्व नियम त झीसं चाहिँ ब्वने धुन, थ्व न्यने धुन न्हापा हे, आः झी न्ह्यःने वने। थौंया कासा जुल। गुतु स्वां, धकिचा स्वां, चमेली स्वां व धुँ स्वां। थुपिनि चाहिँ 0 0 0 ल्याः ज्वनाः चाहिँ झी आः न्ह्यःने वने। All four teams start here. Right. All the best, everyone. यक्व यक्व चाहिँ छिकपिन्त चाहिँ सुथां लायेमा थ्व कासा थौंया, भिन्तुना दु छिकपिन्त। आः झी न्ह्यःने वने। थौं झीसं थन खनाच्वनागु दु, गुतु स्वां, धकिचा स्वां, चमेली स्वां व धुँ स्वां। दकलय् न्हापांगु न्ह्यसः वने गुतु स्वां पुचःयात। The first question will go to Gutu Swang team, as we can see here at the top, which is Muskan Shrestha. Okay. So, first question, न्हापांगु न्ह्यसः। नांजाःगु न्यातपौ देगः गन दु? Where is the famous Nyatapau temple? A, Shankharapur, B, Bhaktapur, C, Lalitpur, D, Kathmandu, E, Banepa. थ्व जिं चाहिँ आः छिगु ई न्ह्याकाच्वना। I will starting your countdown now. B. Say again, sorry? B, B. B. B, ख, ख, प, बा, B Bhaktapur धकाः चाहिँ लिसः वःगु दु। जिं थन क्लिक याना स्वये, पाय्छि जू कि मजू। पाय्छि लिसः, थ्व चाहिँ भचा ख, प, मखु ला। Where is the famous Nyatapau temple? The famous Nyatapau temple is in Bhaktapur. नांजाःगु न्यातपौ देगः ख्वपय् दु। ओके। पाय्छि लिसः बियादिल गुतु स्वां पुचःया पाखें। आः झी न्ह्यःने वने, मेगु न्ह्यसःया निंतिं। मेगु न्ह्यसः वनी थन धकिचा स्वांयात, धकिचा स्वां रबिना श्रेष्ठजु, तयार जुयादिसँ। मेगु न्ह्यसः। फोटोसिन्थेसिस क्रियाय् छु ग्यास छ्यली? What gas is needed for photosynthesis process? क अक्सिजन, ख हाइड्रोजन, ग नाइट्रोजन, घ कार्बन डाइअक्साइड, ङ कार्बन मोनोअक्साइड। जिं छिकपिनि ई न्ह्याकाच्वना। I'll be starting your countdown now. घ कार्बन डाइअक्साइड। घ कार्बन डाइअक्साइड धइगु लिसः वःगु दु। जिं थन क्लिक याना स्वये। D, carbon dioxide. पाय्छि लिसः। So the gas needed for photosynthesis process is carbon dioxide. Photosynthesis क्रियाय् कार्बन डाइअक्साइड ग्यास छ्यली। पाय्छि लिसः, यक्व यक्व सुभाय् दु छित। आः जि न्ह्यःने वने मेगु न्ह्यसःया निंतिं। मेगु न्ह्यसः वनी चमेली स्वांयात। चमेली स्वां पुचः नायः प्रसेन कंसाकार, तयार जुयादिसँ। मेगु न्ह्यसः। बुद्ध धर्मय् त्रिरत्न छु छु रत्नयात धाइ? What are the three jewels in Buddhism? क बुद्ध, वज्र, शंख, ख बुद्ध, हीरा, मोती, ग बुद्ध, धर्म, पद्म, घ बुद्ध, धर्म, संघ, ङ बुद्ध, धर्म, शरण। आः जिं छिकपिनिगु ई न्ह्याकाच्वना। I'll be starting your countdown now. D. D धयादीगु खः कि B? D, Buddha धर्म संघ। D, घ, ओके। घ बुद्ध धर्म संघ जिं थन क्लिक याना स्वये। पाय्छि लिसः हाकनं छकः, छगू टिम चमेली स्वांया पाखें नं पाय्छि लिसः बुद्ध धर्म संघ। बुद्ध धर्मय् त्रिरत्न धकाः धाइ। These are the three jewels in Buddhism, Buddha, धर्म एन्ड संघ। यक्व यक्व सुभाय्। आः जि न्ह्यःने वने मेगु न्ह्यसःया निंतिं। मेगु न्ह्यसः वनी धुं स्वां पुचःयात। धुं स्वां पुचःया पाखें दुजः नायः प्रिया शाहीजु तयार जुयादिसँ। मेगु न्ह्यसः। येँ याःबलय् कुमारीया खः नाप थन बियातःगु मध्ये मेगु छु द्यः नं साली? During येँ याः, which god's chariot is pulled along with कुमारी? क लाखे, ख पुलुकिसि, ग इन्द्र, घ गणेश, ङ कुमार। जिं छिकपिनि थन ई न्ह्याकाच्वना। I'm starting your countdown now. Ganesh, घ गणेश। घ गणेश धकाः लिसः वःगु दु, D Ganesh. जिं थन क्लिक याना स्वये। आहा, दक्व पुचःया पाखें पाय्छि लिसः। न्हापांगु थ्व चाहिँ छगू न्ह्यसः न्यनेबलय् गणेश। येँ याःबलय् कुमारीया खः नाप थन बियातःगु मध्ये गणेशया द्यःया नं, गनेद्यःया नं खः साली। During the येँ याः, the chariot of god Ganesh is also pulled along with कुमारी। आः जि मेगु न्ह्यसः पाखे वने, मेगु न्ह्यसः हानं वनी गुतु स्वांयात। मुस्कान श्रेष्ठ। मेगु न्ह्यसः। चिनियाम्ह किसिचा सफूया च्वमि सु खः? Who is the writer of the book चिनियाम्ह किसिचा? क प्रेमबहादुर कंसाकार, ख ओर B Chittadhar हृदय, ग ओर C Pushpabahadur चित्रकार, घ ओर D Durgalal श्रेष्ठ, ङ ओर E Yagyaratna धाख्वाः। जिं चाहिँ छिगु थन ई न्ह्याकाच्वना। I'm starting your countdown now. C. C, Pushpabahadur चित्रकार धइगु चाहिँ लिसः वःगु दु गुतु स्वांया पाखें। Click and check. Incorrect. थ्व पाय्छि लिसः मजुल। आः थ्व न्ह्यसः हानं वनी धकिचा स्वांयात, जिं ई न्ह्याकाच्वना। D, Durgalal श्रेष्ठ। D, Durgalal श्रेष्ठ। पाय्छि लिसः, पाय्छि लिसः। दुर्गालाल श्रेष्ठ चिनियाम्ह किसिचा सफूया च्वमि खः। Durgalal Shrestha is the writer of the book चिनियाम्ह किसिचा। पाय्छि लिसः। आः जि न्ह्यःने वने मेगु न्ह्यसःया निंतिं। मेगु न्ह्यसः हानं वनी धकिचा स्वांयात जिं स्वये। मोहनी नखंबलय् नवमीया पुजायात नेवाःतय्सं छु धाइ? What do Newah people call the Navami puja of Mohani? क or A, चाल, ख or B, स्याकुत्याकु, ग or C, Phulpati, घ or D, पाया, ङ or E, कुछि भ्वय्। थ्व न्यसः वन, छिकपिनि चाहिँ जिं ई न्ह्याकाच्वना, I'm starting your countdown here. धकिचा स्वः। ख, स्याकुत्याकु। ख, स्याकुत्याकु धकाः चाहिँ लिसः वःगु दु, जिं थन टिक याना स्वये। ख, स्याकुत्याकु, B, स्याकुत्याकु। पाय्छि लिसः, पाय्छि लिसः, स्याकुत्याकु, मोहनीबलय् नवमीया पुजायात नेवाःतय्सं स्याकुत्याकु धाइ। Newah people call the Navami puja of Mohani as स्याकुत्याकु। मेगु न्ह्यसःपाखे वने आः, चमेली सुवाःपाखे। थन बियातःगु किपालय् खनेदुगु झ्याःया नां छु खः? What is the name of traditional window in the picture? क or A, सन्झ्याः, ख or B, म्हिगःखा झ्याः, ग or C, तिकिझ्याः, घ or D, देशय्मरु झ्याः, ङ or E, तकिझ्याः। जिं छिकपिनि ई न्ह्याकाच्वना, I'm starting your countdown now. D, ध्यासेमरु झ्याः। D, देशय्मरु झ्याः धकाः चाहिँ लिसः वःगु दु। घ, देशय्मरु झ्याः। पाय्छि लिसः चमेली स्वांयापाखें, देशय्मरु झ्याः। थन बियातःगु किपाय् खनेदुगु चाहिँ झ्याःया नां देशय्मरु झ्याः। The name of the traditional window in the picture is देशय्मरु झ्याः। मेगु न्ह्यसः थ्व वनी धूस्वां पुचःयात। थ्व म्ये न्यनादिसँ। थ्व म्येया हालामि सु खः? Who is the singer of this song? क or A, Sangeeta शाक्य, ख or B, सपना श्री, ग or C, निशा देसार, घ or D, Sabita मालाकार, ङ or E, Rita महर्जन। थ्व चाहिँ जिं छिकपिनि ई न्ह्याकाच्वना। I'm starting your countdown now. घ, सबिता मालाकार। घ, सबिता मालाकार धइगु चाहिँ लिसः वःगु दु। पुचःयापाखें सबिता मालाकार, D, Sabita मालाकार। पाय्छि लिसः, पाय्छि लिसः। थ्व म्येया हालामि सबिता मालाकार। मेगु न्ह्यसः। थ्व मेगु न्ह्यसः वनी आः गुतुस्वां पुचःयात, मुस्कान श्रेष्ठ। मेगु न्ह्यसः। भारतया न्हापांम्ह मिसा राष्ट्रपति सु खः? Who is the first woman president of India? क or A, Indira गान्धी, ख or B, Sonia गान्धी, ग or C, Pratibha पाटिल, घ or D, प्रतिमा पाटिल, ङ or E, Menuka गान्धी। जिं चाहिँ छिगु चाहिँ थन ई न्ह्याकाच्वना। I'm starting your countdown now. D. D, D धइदिल ला, घ, D, प्रतिमा पाटिल धइगु चाहिँ लिसः वःगु दु, जिं थन क्लिक याना स्वये। Oh, D is not the right answer. Okay, थ्व न्ह्यसः आः वन मेगु पुचःयात, धकिचा स्वां, जिं छिगु ई न्ह्याका। A. A, Indira गान्धी धकाः चाहिँ लिसः वःगु जुल। पाय्छि लिसः मजुल, इनकरेक्ट। थ्व न्ह्यसः हानं वन चमेली स्वांयात, जिं। प्रतिभाशाली, प्रतिभा पाटिल। C, हला? C, Pratibha पाटिल। पाय्छि लिसः प्रतिभा पाटिल, C, ग प्रतिभा पाटिल, पाय्छि लिसः जुल। आः जि मेगु न्ह्यसःपाखे वने। थ्व न्ह्यसः चाहिँ धकिचा स्वांयात खः, रविना श्रेष्ठ। जुजु नवराज छु पुलांगु बाखनय् दु? Which ancient story has King Nabaraj? क or A, Ramayan, ख or B, Mahabharat, ग or C, Shri Satyanarayan व्रत कथा, व्रत बाखं, घ or D, Shri स्वस्थानी व्रत बाखं, ङ or E, गरुड पुराण। जिं छिकपिनि चाहिँ ई न्ह्याकाच्वना। I'm starting your countdown now. धकिचा स्वां। D, Shri स्वस्थानी व्रत कथा। स्वस्थानी व्रत कथा धकाः चाहिँ लिसः वःगु जुल। पाय्छि लिसः। नवराज जुजु, स्वस्थानी व्रत बाखं दुने चाहिँ मेगु न्ह्यसः। न्ह्यसः वन चमेली स्वांयात। कुमार षष्ठीयात नेवाःतय्सं छु नखःया नामं हनी? Which festival is celebrated on Kumar Khasti or Shashti in Newah culture? क अर A, गथांमुगः, ख अर B, चथाः, ग अर C, सिथिंनखः, घ अर D, यःमरि पुन्हि, ङ अर E, येँयाः पुन्हि। चमेली स्वांयात जिं ई न्ह्याकाच्वना। I'm starting your countdown now. E, येँयाः पुन्हि। E, येँयाः पुन्हि। पाय्छि लिसः मजुल, थ्व चाहिँ पाय्छि मजुल, इनकरेक्ट आन्सर। मेगु न्ह्यसः वन धुस्वां पुचःया, थ्व हे न्ह्यसः हानं वनी धुस्वां पुचःयात, जिं ई न्ह्याकाच्वना, I'm starting your countdown now. ग, सिथिंनखः। ग, सिथिंनखः। पाय्छि लिसः, ग, सिथिंनखः। नेवाःतय्सं कुमार षष्ठीयात सिथिंनखः नामं नं हनी। मेगु न्ह्यसः। न्ह्यसः धुस्वां पुचःयात। नांजाःगु स्वर्गद्वारी देगः नेपाःया छु जिल्लाय् लाः? The famous Swargadwari temple is located in which district? क अर A, Pyuthan, ख अर B, Salyan, ग अर C, Dailekh, घ अर D, Darchula, ङ अर E, पर्वत। जिं ई न्ह्याकाच्वना, I'm starting your countdown now. क, प्युठान। क, प्युठान धकाः लिसः वल। जिं थन क्लिक याना स्वये। पाय्छि लिसः, नांजाःगु स्वर्गद्वारी देगः नेपाःया प्युठान जिल्लाय् लाः। The famous Swargadwari temple is located in which district? It is Pyuthan. Introducing Yeti Restaurant in historic Jack London Village in the quaint town of Glen Ellen. Their creative menu is a Nepalese Indian fusion of both cultures. Their kitchen draws from the best from Sonoma County by bringing you fresh, seasonal produce, meats, and seafood, offering traditional appetizers, soups, salads, fragrant tender curries, tandoori sizzling entrees, and a number of vegetarian dishes, chutneys and pickles, and desserts, international and local beers, in addition to an extensive wine list. Their impressive naan breads come served on a giant silver platter. Yeti may be a legend, yet it remains one of the most famous creatures of cryptozoology. Open every day. Make your next destination to Yeti Restaurant on Arnold Drive in Glen Ellen in historic Jack London Village. मेगु न्ह्यसः। न्ह्यसः वन गुतुस्वां मुस्कान श्रेष्ठयात। हेलसिंकी छु देय्‌या राजधानी खः? Helsinki is the capital of which country? क or A, Poland. ख or B, Holland. ग or C, Finland. घ or D, Norway. ङ or E, Denmark. जिं छिगु चाहिँ ई न्ह्याकाच्वना। I'm starting your countdown now. C, Finland. C, Finland धकाः चाहिँ लिसः वःगु दु। जिं थन क्लिक याना स्वये। C, Finland. पाय्‌छि लिसः। भिंतुना दु। हेलसिंकी देय्‌या राजधानी फिनल्यान्ड खः। Helsinki is the capital of Finland. We'll move ahead now. आः न्ह्यःने वने झी मेगु न्ह्यसःपाखे। छगू चाहिँ संकिपा झीसं थन। भिन्तुना भनेको के हो? थाहा छैन मलाई। भन्नुहोस् न। किन चाहियो होला तिमीलाई? भिन्तुना सिन्तुना भनेको किन चाहियो? हँ? मम्मी, नेवारी भेडा त्यति पनि थाहा छैन। भन्नुहोस् न के हो? थाहा छैन भनेको सुनेन? चाहिने नचाहिने कुरा सोधिरहेको छ, जा। मम्मी, नेवार होइन। ओके, थ्व संकिपाया नां छु खः? What is the name of this movie? क or A, जाग्वारा, ख or B, ख्याः, ग or C, बचं, घ or D, तिमिला, ङ or E, Bhanumati. जिं ई न्ह्याकाच्वना, I'm starting your countdown now. भतिचा स्वां। लबिना श्रेष्ठ। E। E Bhanumati धयादीगु खः, E Bhanumati. C, C। C बचं। C बचं, खःला? ओके। पाय्‌छि लिसः मजुल। आः जिं थ्व न्ह्यसः न्ह्यःने वनी चमेली स्वांयात। ई न्ह्याकाच्वना। I'm starting a countdown here, चमेली स्वां। E Bhanumati. E Bhanumati. Incorrect. आः थ्व न्ह्यसः हानं वन धुस्वां पुचःयात। धुस्वां पुचः, प्रिया शाही। तिमिला। तिमिला धइगु लिसः वःगु दु, जिं थन क्लिक याना स्वये। पाय्‌छि लिसः, पाय्‌छि लिसः। थ्व संकिपाया नां तिमिला खः। The name of the movie is तिमिला। मेगु न्ह्यसः। थ्व न्ह्यसः खः चमेली स्वां पुचःया प्रसेन कंसाकारजुयात। कार्बोहाइड्रेटय् ग्वःगु तत्त्वत दइ? How many elements are there in carbohydrates? क or A, 1. ख or B, 2. ग or C, 3. घ or D, 4. ङ or E, 5. जिं ई न्ह्याकाच्वना। I'm starting your countdown here. C, 3. C, 3 धकाः चाहिँ लिसः वःगु जुल। जिं थन क्लिक याना स्वये। पाय्‌छि लिसः, पाय्‌छि लिसः। कार्बोहाइड्रेटय् स्वंगू चाहिँ थन तत्त्वत दइ। There are three elements in carbohydrate. I think carbon, oxygen and hydrogen, right? Okay, स्वंगू, 3 is the correct answer. मेगु न्ह्यसः। पुचःयात, नेपाःया न्हापांम्ह सरकारी फार्मासिस्ट सु खः? Who is the first government pharmacist in Nepal? क or A, doctor Parashar नारायण सुवाल। ख or B, doctor पुरुषोत्तम नारायण सुवाल। ग or C, doctor Madan दास तुलाधर। घ or D, doctor अमीर बहादुर श्रेष्ठ। ङ or E, doctor Ramesh Sapkota. जिं ई न्ह्याकाच्वना, I'm starting your countdown here, धुस्वां पुचः। रिया शाही, धुस्वां पुचः। डाक्टर अमीर बहादुर श्रेष्ठ। अमीर बहादुर श्रेष्ठ खः। जिं थन क्लिक याना स्वये। धाःछि लिसः मजुल, इनकरेक्ट। थ्व न्ह्यसः आः वनी गुतु स्वां पुचःयात। मुस्कान श्रेष्ठ, this question goes to you. I'm starting a countdown here. जिं थन ई न्ह्याकाच्वना। C. C, Madan Das Tuladhar, right? C, Madan Das Tuladhar, जिं थन क्लिक याना स्वये। धाःछि लिसः मजुल। आः थ्व न्ह्यसः वन हानं धकिचा स्वांयात। ई न्ह्याकाच्वना। Starting a countdown here, धकिचा स्वां। D. D, पुरुषोत्तम नारायण सुवाल। थन क्लिक याना स्वये। D धयादिल खला। धाःछि लिसः। डाक्टर पुरुषोत्तम नारायण सुवाल नेपाःया न्हापांम्ह सरकारी फार्मासिस्ट खः। Okay, so we'll move ahead now with the next question. मेगु न्ह्यसः। न्ह्यसः वन गुतु स्वां पुचःयात। मुस्कान श्रेष्ठ। थ्व द्यः प्याखंया नां छु खः? What is the traditional mask dance called? क, लाखे प्याखं। क अर ए, लाखे प्याखं। ख अर बी, सौव भक्कु प्याखं। ग अर सी, गथु प्याखं। घ अर डी, महाकाली प्याखं। ङ अर ई, भैरव प्याखं। जिं थन ई न्ह्याकाच्वना। I'm starting your countdown here. A. A, लाखे प्याखं धकाः चाहिँ लिसः वःगु दु। जिं थन क्लिक याना स्वये। क, लाखे प्याखं। धाःछि लिसः मजुल। थ्व न्ह्यसः वन आः धकिचा स्वां पुचःयात। ई न्ह्याकाच्वना। I'm starting a countdown now. गथु प्याखं। गथु प्याखं, C, गथु प्याखं। थन क्लिक याना स्वये। धाःछि लिसः, थ्व प्याखंया नां गथु प्याखं खः। This traditional mask dance is called गथु प्याखं, गथु डान्स। ओके, मेगु न्ह्यसः। थ्व न्ह्यसः धकिचा स्वां धयु रविना श्रेष्ठयात। नेपाल भाषां छु झंगःयात न्हिका झंगः नं धाइ? In Nepal Bhasha, which bird is also called न्हिका झंगः? क or A, चिखा or turkey. ख or B, म्हय्खा or peacock. ग or C, भुलुखा or owl. घ or D, चिकंलापा or bats. ङ or E, भतु or dove. जिं ई न्ह्याकाच्वना। I'm starting your countdown now. हानं धयादिसँ। ग। ग। भुलुखा। भुलुखा, ग or owl. Okay. धाःछि लिसः। नेपाल भाषां भुलुखायात न्हिका झंगः नं धाइ। ओके। मेगु न्ह्यसः। मेगु न्ह्यसः वन चमेली स्वांयात, चमेली स्वां, प्रसेन कंसाकारजु। भकुंग्वारा कासा म्हितीगु ख्यः गुलि स्क्वायर मिटर दइ? What is the area of a football soccer ground in square meter? क or A, 7140 square meter. ख or B, 8140 square meter. ग or C, 7250 square meter. घ or D, 7240 square meters. ङ or E, 6140 square meters. ई न्ह्याकाच्वना। I'm starting a countdown now. What is the area of a football or soccer ground in square meters? E, 6140 square meter. E, 6140 square meter धकाः चाहिँ लिसः वःगु जुल। थन क्लिक याना स्वये। पाय्छि लिसः मजुल थ्व चाहिँ, पाय्छि लिसः मजुल। आः जि मेगु पुचःपाखे वने for the next team, which is, I think, गथु स्वां। No, the next team is धुँ स्वां। जिं ई न्ह्याकाच्वना धुँ स्वां पुचःयात। थन। क, 7140 square meter. क, 7140 स्क्वायर मिटर। जिं थन क्लिक याना स्वये। Correct. 7140 square meter is the area of a football or soccer ground in square meters. Correct answer. आः मेगु न्ह्यसः पाखे वने। मेगु न्ह्यसः हानं वन धुस्वां पुचःयात। ल्हुतिपुन्हि नेपाल संवत् कथं छु लाय् लाः? Which Nepal Sambat month does Lutipunhi lie in? क अर A, च्यौलाथ्व, ख अर B, दिल्लाथ्व, ग अर C, दिल्लागाः, घ अर D, तछलाथ्व, ङ अर E, चिल्लाथ्व। जिं ई न्ह्याकाच्वना, I'm starting your countdown now. क, चौलाथ्व। क, चौलाथ्व धकाः चाहिँ लिसः वःगु दु। जिं थन क्लिक याना स्वये। A, चौलाथ्व। पाय्छि लिसः, पाय्छि लिसः। ल्हुतिपुन्हि नेपाल संवत् कथं चौलाथ्व लाइगु गबलय् धाःबलय् चौलाथ्व। चौलाया न्हापांगु चाहिँ निगू वालय् चौलाथ्व, है। ओके, करेक्ट आन्सर। आः जि वने मेगु न्ह्यसः पाखे। मेगु न्ह्यसः वन गुतुस्वां धइगु मुस्कान श्रेष्ठयात। 1 मिटरय् गुलि फिट दइ? How many feet are there in 1 meter? क अर A, 3.28 feet. ख अर B, 4 feet. ग अर C, 3.33 feet. घ अर D, 5 feet. ङ अर E, 3 feet. जिं छिगु चाहिँ थन ई न्ह्याकाच्वना। I'm starting your countdown now. C. C, 3.33 feet धकाः चाहिँ लिसः वःगु दु। जिं चाहिँ थन क्लिक याना स्वये। Oh, sorry, I mean 3 feet. Oh, incorrect. Incorrect. थ्व, आः जि थ्व न्ह्यसः वनी धकिचा स्वां पुचःयात, जिं ई न्ह्याकाच्वना। 1, 2, E. E, 3 feet. E धयादिल होला? हजुर। लिसः पाय्छि मजुल। 3 is also incorrect. E is also incorrect. आः जि न्ह्यःने वने चमेली स्वां पुचःपाखे, जिं ई न्ह्याकाच्वना। 3.28 feet, A. A, 3.28 A धकाः चाहिँ लिसः वल होला। पाय्छि लिसः, 3.28 feet. 1 मिटरय् 3.28 फिट दइ। ओके, मेगु न्ह्यसः। थ्व न्ह्यसः वन धकिचा स्वांयात, धकिचा स्वां धाःबलय् रबिना श्रेष्ठ। वाङ्मय शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशी आः ग्वदँ दत? How old is Satyamohan Joshi now? क अर A, 100, ख अर B, 101, ग अर C, 102, घ अर D, 103, ङ अर E, 104. जिं थन ई न्ह्याकाच्वना, I'm starting your countdown now. 103. 103, D ला, D, 103. जिं थन चाहिँ क्लिक याना स्वये। पाय्छि लिसः मजुल, थ्व न्ह्यसः वन चमेली स्वां पुचःयात, जिं ई न्ह्याकाच्वना। चमेली स्वां, प्रसेन कंसाकार। 101, B. 101, B. पाय्छि लिसः मजुल, थ्व धुं स्वां पुचःयात वन। धुं स्वां पुचः प्रिया। E, 104. E, 104. पाय्छि लिसः मजुल, आः थ्व न्ह्यसः वन गुतु स्वां पुचःयात, गुतु स्वां मुस्कान श्रेष्ठ। जिं छिगु चाहिँ ई न्ह्याकाच्वना। 102. 102 धकाः चाहिँ लिसः वःगु जुल। पाय्छि लिसः। वाङ्मय शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशी आः 102 years, 102 वर्ष चाहिँ वय्कः जुयादिल। How old is Satyamohan Joshi now? He is 102 years old. आः जि न्ह्यःने वने मेगु न्ह्यसः। थ्व चमेली स्वांयात। धइगु चाहिँ थन प्रश्न कंसाकार। अमेरिकाया MCC कोषया पूवंगु नां छु खः? What is the full form of MCC of USA Fund? क or A, Millennium Challenge Corporation. ख or B, Millennium Challenge Corporate. ग or C, Millennium Cargo Corporate. घ or D, Millennium Cargo Corporation. ङ or E, Millennium Capital Corporation. जिं ई न्ह्याकाच्वना। I'm starting your countdown now. A, Millennium Challenge Corporation. A, A. A, A, Millennium Challenge Corporation. पाय्छि लिसः, पाय्छि लिसः। आः दकलय् लिपांगु, दकलय् चाहिँ लिपांगु न्ह्यसःपाखे वने। This is the last question we'll be asking out of 24. मेगु न्ह्यसः। थ्व न्ह्यसः धुंस्वां पुचःयात, प्रिया शाही। हवाईजहाजय् दइगु ब्ल्याक बक्सया रंग गज्याःगु जुइ? What is the color of black box of airplane? क or A, हाकुगु रंग, ब्ल्याक। ख or B, वचुगु रंग, ब्लू। ग or C, तुयुगु रंग, व्हाइट। घ or D, ह्याउँगु रंग, रेड। ङ or E, भ्वइसिना रंग, ओरेन्ज। जिं ई न्ह्याकाच्वना, I'm starting your countdown now. D, red. D, red धकाः चाहिँ लिसः वल। पाय्छि लिसः मजुल। थ्व न्ह्यसः आः वन गुतुस्वां पुचःयात, मुस्कान श्रेष्ठ। जिं छिगु चाहिँ ई न्ह्याकाच्वना। I'm starting your countdown now. A. A, हाकुगु रंग ब्ल्याक धकाः चाहिँ लिसः वल। Orange, orange. A, orange. E, orange ला? E धयादिल? Yes. Right. You have to answer once, okay? E, orange धकाः चाहिँ लिसः वल, पाय्छि लिसः जुल। थ्व कासाया चाहिँ ठ्याक्क दक्व न्ह्यसः चाहिँ झीगु सिधल। 24 questions we have completed already. थ्व थौं झीसं चाहिँ थ्व कासा दुने न्यनेमाःगु न्ह्यसः दक्व सिधल। आः झी चाहिँ थन जिं खनाच्वनागु दु, धकिचा स्वां 120, धू स्वां 120, चमेली स्वां 100, अले गुतु स्वां 60। धायेबलय् आः थन चाहिँ धकिचा स्वां व धू स्वांया बराबर ल्याः चाहिँ खने दयाच्वंगु दु, 120, 120। थज्याःगु अवस्थाय् चाहिँ झीसं छगू न्ह्यसः जक अप्वः न्यनेगु यानाच्वनागु दु। We are in a situation like this where two or more than one teams have same point, what we do is we ask an extra question, one extra question, and if the question is answered correctly by either of these team, they will get extra points, right? Okay. So आः चाहिँ we will ask one extra question. Is that okay? Right? जिं चाहिँ थन कासाया न्वकू विमल जु, अले निम्ह चाहिँ झी निर्णायकत नरेश मान बज्राचार्य जु व नारायण राजभण्डारी जुया उजं फ्वनाच्वना। In a situation like this, we ask one extra question only. जिं चाहिँ थन थ्व स्क्रिन चाहिँ सेयर याये चाहिँ बन्द याये आः। अले आः झी चाहिँ मेगु न्ह्यसः चाहिँ थन न्यनेगु जुइ। जिगु थन वन धकिचा स्वां पुचःयागु नि, रविना श्रेष्ठ। मोहनी नखः क्वचाइगु न्हियात छु पुन्हि धाइ? What is the Punhi called, the last day of Mohoni festival? क, कति पुन्हि, ख, होली पुन्हि, ग, गुन पुन्हि, घ, सकिमना पुन्हि, ङ, स्वांया पुन्हि। छिकपिनि चाहिँ काउन्टडाउन सुरु जुल। लिसः बियादिसँ, धकिचा स्वां, रविना श्रेष्ठ। कति पुन्हि। कति पुन्हि धकाः चाहिँ लिसः वःगु दु। जि आः थ्व चाहिँ चेक याना स्वये। कति पुन्हि। पर्फेक्ट। थ्व न्ह्यसः चाहिँ पाय्छि जुल, लिसः चाहिँ पाय्छि जुल। मोहनी नखः क्वचाइगु न्हियात कति पुन्हिया धाइ। मखु ला, थ्व चाहिँ धकिचा स्वांया पाखें पाय्छि लिसः जुल। आः झीसं correct, since this is correct question, I'll be asking one more question to धुस्वां पुचः again, right? झीसं मेगु छगू न्ह्यसः चाहिँ धुस्वां पुचःयात चाहिँ न्यने जुइ, मखु ला? विमलजु? करेक्ट, करेक्ट, खः। ओके। ओके, आः जि न्यने वने खला। मेगु न्ह्यसः थ्व चाहिँ धुस्वां पुचः प्रिया शाहीयात। थ्व किपाय् क्यनातःगु नेवाः तिसायात छु धाइ? What is the name of the Newah ornament shown in the picture? क, न्यापुसिखं, ख, बिजकनी, ग, कल्ली, घ, पायो, ङ, तायो। छिकपिनि ई चाहिँ आः थन जिं न्ह्याकाच्वना। Your countdown starts now. C, कल्ली। C, कल्ली धकाः चाहिँ लिसः वल। पाय्छि लिसः। हानं पाय्छि जुल। निम्हेसिगु चाहिँ, निम्हेसिगु न्ह्यसः चाहिँ, लिसः चाहिँ पाय्छि लिसः वल। मखु ला? Now the question हानं न्यनेमाल का। हानं आः चाहिँ मेगु छकः चाहिँ झीसं छगू राउन्ड वनेमाल, मखु ला? Both of you are going to the next level. Congratulations. But we're just trying to see if one can get higher score than the other, just to make you people happy, right? बेलायतया रानी एलिजाबेथ द्वितीयया राज्याभिषेक गबलय् जूगु खः? When did the coronation of UK's Queen Elizabeth II take place? A, 1952, B, 1951, C, 1953, D, 1941, E, 1962. So, धकिचा स्वां पुचःयात। छिगु चाहिँ ई जिं न्ह्याकाच्वना नि थन। धकिचा स्वां, रविना श्रेष्ठ। क। सो, ग धयादिल, C? क। क, क, A, 1952. No, it is 1953. Incorrect. Incorrect. थ्व चाहिँ लिसः पाय्छि मजुल। आः झी न्ह्यःने वने जुइ मेगु न्ह्यसःया निंतिं। दकलय् लिपांगु छगू न्ह्यसः चाहिँ आः झीसं न्यनेमाःगु दु। व चाहिँ धुस्वां पुचःयात खला। ओके। जि थन चाहिँ प्रिपेयर याये नि। जिगु चाहिँ स्क्रिन खनेदयाच्वंगु दु थन। शंखधर साख्वाया हुलाक टिकट गुगु दँय् प्रकाशनय् हःगु खः? Which year was the stamp of Shankhdhar Sakhwa released? क or A, Nepal Sambat 1124, ख or B, Nepal Sambat 1126, ग or C, Nepal Sambat 1128, घ or D, Nepal Sambat 1130, ङ or E, Nepal Sambat 1131। छिकपिनि चाहिँ ई थन जिं न्ह्याकाच्वना। Your countdown starts now. क, 1124। क 1124 धकाः चाहिँ लिसः वल, काउन्टडाउन ई दुने जिं थन छकः चेक याना स्वये। ओ, पाय्छि लिसः। नेपाल सम्बत 1124, नेपाल सम्बत 1124, 1124 was the year when the stamp of Shankar Das Sakhwa was released. भिंतुना दु छिकपिन्त, थन चाहिँ, जिं आः थन थ्व सेयर चाहिँ अफ याये। धुस्वां पुचलं पाय्छि लिसः ब्यूगु दु, निगूगु चरणय्, झीसं चाहिँ प्यंगू थन चाहिँ न्ह्यसः न्यनादिल। So as we can see, in the extra round, Dhakicha Swan had 1 point and Dhu Swan had 2 points. Correct, right? Okay, आः जि चाहिँ न्ह्यःने वने थ्व कासाय्। थन चाहिँ जिं छिकपिन्त थन चाहिँ ठ्याक्क थन लिकाना। ओके। आः झी न्ह्यःने वने थ्व कासाया लिपांगु ब्व, व धइगु चाहिँ झी निर्णयपाखे वने। झीसं थन थौं चाहिँ खनाच्वना, धुस्वां पुचलं 120 ल्याः कया हयाः नं, हानं मेगु चरणय् मेगु 20 ल्याः नं अप्वः हया धुंकाः धुस्वां पुचः चाहिँ 140 अंक त्याकूगु जुल। अथे धकिचा पुचः, धकिचा स्वां पुचः चाहिँ 120 जुल धाःसा, अथे चमेली स्वां पुचः चाहिँ 100 अंक झीसं खनाच्वना, गुतु स्वां पुचः 60 अंक झीसं खनाच्वना। ल? Okay, so this is the result for today, and I would like to request the judges, जिं चाहिँ थन इनाप यानाच्वना, निर्णायक पुचःया पाखें छुं खँ चाहिँ थन तयादिसँ धकाः दकलय् न्हापां जिं इनाप यानाच्वना। नरेश मान बज्राचार्यजु नेपालं, वय्कः झी चाहिँ थौंया छम्ह निर्णायक जुयादिल। यक्व यक्व सुभाय् छितः, छिगुपाखें छुं निता खँ थन तयादिसँ धकाः चाहिँ जिं थन छितः इनाप यानाच्वना। नरेशजु। न्हापां थुगु न्ह्यसः लिसः कासाया ग्वसाःमि, ग्वसाः खलः, अले सञ्चालक खलः, छलपोल छिकपिन्त यक्व यक्व धन्यवाद। छाय् धन्यवाद धाल धाःसा जितः सःतूगुलिं मखु, जि थुके थ्यंसां मथ्यंसां, थ्याःसां मथ्याःसां थुके तःधंगु खँ धइगु। खः, बराबर खः नि। मखु, छु याः, छु याः, व नं छु। छकः धाःसा, झीत लिबाय् हं, झीत कुने मोटर वयाः हं, झीत लिबाय् हं। विमल दाइ झायादीत्यंगु ला कि छु धयादियो दु थें? झीत धाःगु मखु थें। हजुर। थ्व न्ह्यसः लिसः ज्याझ्वः, थुकिया फाइदाया विषयय् ला यक्व हाइलाइट यानाच्वनेमाःगु जरुरत मरु। थज्याःगु न्ह्यसः लिसः कासा विभिन्न क्षेत्रय् जुइ। तर थौं थ्व झी वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनपाखें झी नेवाः मस्तय्त पार्टिसिपेट याकाः, ब्वति काय्काः, व नं अप्वः धइथें थुइत छगू नेवाः भाषां हे कन्डक्ट यायेगु। आः उइ लागि लिधंसाया लागि मेमेगु भाषां नं छ्यलेगु आवश्यक ला जू हे जुल। गु ढंगं थ्व ज्या याःगु खः, व सापय् झी च्वछाये बहःजू। अय्जूगु निंतिं जिं थ्व सुभाय् देछानाच्वनागु खः। नापं झी थुगु ज्याझ्वलय् ब्वति कयाब्यूपिं झी खलः पुचः, आः थन ला थौं धकी स्वां, धू स्वां, चमेली स्वां, गुतु स्वां खलः दु। इमित नं यक्व यक्व जिं सुभाय् बियाच्वना। थुके त्याकेगु ला तःधंगु खँ मखु, त्याकेगु सिकय् नं थुके सहभागी जुइ धकाः न्हापां तःधंगु साहसया खँ खः। तसकं च्वछाये बहःगु खँ खः। जब ब्वति कयाः वनी, अले बुलुं बिस्तारं अध्ययन याइ, अध्ययन यानाः शत प्रतिशत ज्ञान दक्व खँ कण्ठ मवःसां छुं प्रतिशत ला थःत ज्ञान लाभ हे जुइ, छुं ब्वति ला ज्ञान लाभ हे जुइ, व ज्ञान धयागु झीगु लागि सम्पत्ति खः। अय्जूगुलिं त्याकेगु सिकय् नं दकलय् न्हापां सहभागी जुइबलय् तःधंगु पलाः खः। व पलाः छिना वनीबलय्, प्यम्ह न्याम्ह ब्वाँय् वनीबलय् ला सकलें उतिग्यंके ब्वाँय् वने फय् नं फु, मफय् नं फु, व तःधंगु खँ मखु। अय्जूगुलिं छिकपिं, झी किजा केहेँपिं, छिपिं सकसितं नं यक्व यक्व सुभाय्। हाकनं हाकनं थज्याःगु, न्ह्याथाय् न्ह्यागु ख्यलय् थःगु स्कुलय् जुइमा, कलेजय् जुइमा, थः थःगु त्वालय् बालय् जुइमा, अज्याःगु प्रतिस्पर्धाय् थज्याःगु ज्याझ्वलय् हाकनं हाकनं सकस्यां ब्वति कायेगु ज्या याइ धकाः जिं मनंतुना हला। अनंलि आः वये बरु आः जितः थथे थ्वगु ज्याझ्वलय् दुथ्याकूगुलिं आः जिं थ्व ग्वसाः खलः सञ्चालक दाजुकिजा तःकेहेँपिं सकसितं यक्व यक्व सुभाय्। आः थुगु ज्याझ्वलय् जि नं दुहां वयालि धायेगु खःसा जितः नं ज्ञान प्राप्त जुल। आः गुलिखय् खँ जिं मस्यूगु थन दु। त जिं मस्यूगु खँ आः झी आयोजक कमिटिं थ्व क्वेसन एन्सर सेट दक्वं छ्वयाहल, छ्वयाहःबलय् ला जितः नं थुकिं ज्ञान प्राप्त जूगु दु। अय्‌जूगुलिं थुकिं छिपिं जक त्याःगु मखु, ज्ञान कायेगु खनाः जि नं त्याः थें जितः मतिइ वल हला, लगे जुल। आः झी नेवाःतय्‌गु चलन कथं त्याःम्हय्‌सित सगं। आः थन झी मध्ये धुस्वां त्याःगु खः ला? खः खः ला? संयुक्तजी, धुस्वां त्याःगु जुल, न्हापां लाःगु जुल, वयां ल्यू झी धकी स्वां जुल, वयां ल्यू चमेली स्वां जुल, वयां ल्यू गुतु स्वां जुल। अकिं न्हापा लाःम्हय्‌सित भचा यक्व हे सगं बीका मज्यू ला? छिपिं स्वम्ह दु, स्वम्हय्‌सित न्हि, छम्हय्‌सित न्यागः न्यागः सगं का। ने? जुल। अनाले चाहिँ नि वयां ल्यू या न्हापा ल्यू लाःम्हय्‌सित चाहिँ नि स्वंगः स्वंगः सगं का। मज्यू ला? वयां नं हानं चाहिँ नि ल्यू लाःम्हय्‌सित निगः निगः सगं। अनं नं ल्यू लाःम्हय्‌सित छगः सगं ला थ्याः थ्याः। व चाहिँ ल्हाः खालि वने हे म्वाः। अकिं उइत नं जिं सगं बिया खला। झी सगं कायेबलय् बीबलय् ब्वनेगु चलन दु का। आः जि ला छम्ह गुरुजु, अय्‌जुयाः जि मब्वंसे सुंक च्वने फइ मखु। का सकसितं जिं सगं बिया, सकसितं जिं ब्वना नं ब्वंका नि। आदौ कल्याणं मध्ये कल्याणं पर्यवसाने कल्याणं स्वर्थं सुव्यञ्जनं केवलं परिपूर्णं परिशुद्ध परिबदात ब्रह्मचर्य सम्प्रकाशयति स्म। आयुवृद्धि यशवृद्धि वृद्धिवृद्ध्या सुखाश्चैव धनधनसन्तानं सप्तवृद्धिरस्तु धकाः छिमित खेँय् सगं बियाः ब्वनेगु थ्व गाथा नं ब्वना न्यंका। निसा, आः सकस्यां माकुस्वंक खेँय् सगं भप्यू खः ना। अले कथुइ थासय् चितेगु गौ के। ने, चितिया नेव साक्क का। आः न्या नं बिया का निसा। का, थुकथं जिं सगं नं बिया। खला। अय्‌लाः नं मब्यू थें च्वं नि। अय्‌लाः नं बीमाले झी नेवाःतय्। झी नेवाःतय् अय्‌लाः बीमाःसां झी किजापिं केहेँपिन्त आवंनिसें अय्‌लाः त्वंके मज्यू नि। मज्यू। अले बरु लिपा लिपा थथे नं न्ह्यसः तये माली संयुक्तजी। झी थथे छुं नं ज्याखँ यानाः सफल जुल धायेगु छु बी धायेबलय् खेँय् सगं बी धाये फय्क। खला? अज्याःगु नं न्ह्यसः तये माली निसा, न्ह्यसः लिसः तये माली। का थुलि धयाः आः जि थन दुपिं सकल, आः थन सकलें जिसिकें ग्वाय् ताःकःपिं नि थन। झी नारायण दाइ नं जिसिकें ग्वाय् ताःकः पक्का हे खः। केशर दाइ खः जुल, आः थन झी भूषण दाइ जुल। खला? सकसितं चाहिँ नि जिगु यक्व यक्व ज्वजलपा, छिकपिं छलपोलपिं नाप नापलाये दत। पुलांपिं न्हापा न्हापा खनाच्वनापिं आः नापलाये मखंगु, सः न्यने मखंगु यक्व दत। उइत नं नेवाः वर्ल्ड अर्गनाइजेसनं यानाः थौं नापलाये दत, सः न्यने दत। अन्त्यय् हानं छकः सकस्यां आयु आरोग्य कामना यासें जिगु थ्व जि बचाहाकःगु न्वचु थन हे दिका। यक्व यक्व सुभाय् छितः, रमेशमान बज्राचार्यजु, झी निर्णायक भाजु, यानि कि मेम्ह निर्णायक भाजु नारायण राजभण्डारीजुयात जि थन लसकुस यानाच्वना, जि इनाप यानाच्वना, चिकिचा छि छु चाहिँ बचाहाकःगु खँ थन तया, जि चाहिँ थन। का, ज्वजलपा, जि नारायण राजभण्डारी, नरेश ताम्राकारज्यू, झी गुरुजीं नं यक्व बांलाक थौं थुलि बांलाक नवानाः थुलि पाथि याः दल तसकं न्ह्यइपु ताल थौं। आः जिं नवाये खास ला छुं नं मरु, वय्कलं फुक्क धाये धुंकूगु दु। तर छगू खँ चाहिँ नि छु धाःसा थौं झायादीपिं, थौं ब्वति कयादीपिनिगु थज्याःगु किसिमं बांलाक जवाफ बिल कि जि थन क्यालकुलेसन यानाच्वनागु अबाउट खालि आउट अफ 24 चाहिँ नि खालि 15 वटा जक मिस्टेक यात। व धायेबलय् 16% चाहिँ नि धाये मफुत। मेगु ला फुक्कं गुलि थाकु थाकु क्वेसन जिमित हे मस्यू चिज चाहिँ नि वय्कःपिन्सं चाहिँ नि थौं एन्सर बिया। थुकेत चाहिँ नि एकदमै बांलाः वय्कःपिन्सं चाहिँ नि याना वःगु नि जि तसकं खुसि चाल। अय्जूगुलिं थौं छिकपिन्त खेँय् सगं ला बिये माःगु तिनि खः। अय्जूगुलिं छिकपिन्सं थ्व खेँय् सगं, गुरुजुं नं छिकपिन्त बी धुंकल खेँय् सगं का। कङ्ग्रेचुलेसन छिकपिन्त। आः हानं लिपा झी नापलाये। हस् का, जिगु थुलि धयाः जि थौं बिदा काये। हजुर, यक्व सुभाय्। थौंया ज्याझ्वः चाहिँ, थौंया थ्व कासा झीसं चाहिँ थन खनेदुल। जिं नकतिनि छिकपिन्त चाहिँ थन सेयर याना क्यना। थौंया चाहिँ लिच्वः थ्व हे खः। थौंया जर्नी नं धायेबलय् धुस्वां 140 न्हापा जुयादिल वय्कःपिं, अले धकिचा स्वां 120, चमेली स्वां 100, अले गुतु स्वां 60। थुलि धासें आः थौंया ज्याझ्वः थन चाहिँ क्वचाये माःगु जू झीसं। विमलजु, थौं आः थन क्वचायेसां जिल, थौंया चाहिँ कासा। बिदा जुइ। धन्यवाद। यक्व यक्व सुभाय् छिकपिन्त दक्वसितं। यक्व सुभाय्। आः झी हानं चाहिँ मेगु कासाय् चाहिँ नापलाये। मेगु चरणया मेगु कासाय् नापलाये। यक्व सुभाय्।